Assalamualaikum, dear students. I hope you will all fine and good. आज असां हिकु न्यू टॉपिक खणी आया आहियूं इंट्रोडक्शन ऑफ केमिस्ट्री जे बाबति असीं पढ़ंदासीं डेफिनेशन पढ़ंदासीं ऐं उनखे पूरो एक्सप्लेन कंदासीं त बाबा बेसिकली केमिस्ट्री आहे छा। असां माना घणो करे छा कंदा आहियूं डेफिनेशन खे रटींदा आहियूं पर उनजी सम्झ का कान पवंदी उन में जेके लफ़्ज़ इस्तेमालु थिया आहिनि उनजो मतिलबु छा त इंशाअल्लाह कोशिशि कयूं थी त एंड ऑफ द लेक्चर तव्हांखे बिल्कुलु केमिस्ट्री बाबति ॼाण मिले ऐं सम्झ में अचे। त शुरू था कयूं केमिस्ट्री जो डेफिनेशन तव्हांखे ख़बर आहे त केमिस्ट्री इज़ द ब्रांच ऑफ साइंस। केमिस्ट्री इज़ द branch of natural science which deals with the properties, structure and composition of matter. It also deals with the principles which governs the changes in matter. That chemistry है नेचुरल साइंस की ब्रांच जेका ताकत रखे कि असां प्रॉपर्टीज उन जो खासियतूं मादे जो कहिड़ियूं खासियतूं स्ट्रक्चर उन जी बनावट कीअं ऐं कंपोजिशन वो जो मैटर आहे वो ठहियो कीअं आहे त उन बाबति जेको असीं स्टडी कंदासीं उन मैटर जी त उनखे असीं कंदासीं आहे केमिस्ट्री ऐं केमिस्ट्री उन्हनि प्रिंसिपल अहिड़ा कानूननि सां उन्हनि कानूननि जी स्टडी कंदी आहे जंहिंजे थ्रू छा थींदियूं आहिनि कहिड़े बि मैटर में चेंजिस ईंदियूं आहिनि। मसलन पाण वाटर जो को मिसाल आहे सही आहे वाटर सपोज कयूं वाटर एग्जांपल वाटर जो फॉर्मूला छा आहे H2O सही आहे। हाणे ही छा आहे ही हिकिड़ो कंपाउंड आहे मैटर आहे कंपाउंड आहे हिनजी स्टेट कहिड़ी आहे लिक्विड स्टेट आहे लिक्विड स्टेट में हूंदो आहे। हाणे असीं सभ खां पहिरीं चवंदासीं त ही जेको वाटर आहे उहो कंपोज कीअं थियो कंपोज ठहियो कीअं कहिड़ियुनि शयुनि मां ठहियो आहे ठीकु आहे। त हाणे जेकॾहिं कंपोजिशन पाण ॾिसूं त हिन कंपोजिशन असीं हिन करे लिखंदासीं त बाबा जॾहिं ॿ हाइड्रोजन जा एटम मिलिया हिते ऑक्सीजन जे एटम सां त हिकिड़ो नओं मॉलिक्यूल ठहियो जेको H2O पाणी जो मॉलिक्यूल आहे सही आहे। हाणे इहा हुई कंपोजिशन त बाबा हिकु वाटर मॉलिक्यूल नओं मैटर जी हालत लिक्विड स्टेट ठही आहे उहा किथां ठही आहे हिन जा बेसिक कंपोनेंट छा आहिनि जिन मां ठहियो आहे बेसिक कंपोनेंट छा आहिनि हाइड्रोजन जा ॿ एटम ऐं ऑक्सीजन जा ऐं असांखे ख़बर आहे त हाइड्रोजन ऑक्सीजन जूं ॿिन्ही जूं बिल्कुलु जेकी प्रॉपर्टीज़ न उहे डिफरेंट आहिनि H2O जूं माना चेंज का पहिरियों छा हुयो बिल्कुलु मैटर डिफरेंट हो ही गैसेस जी सूरत में आहे ऐं जॾहिं चेंज आहे इन्हनि मैटर ठहियो उन्हनि मां उन जी मिक्सचर जॾहिं थी त उहा हिकु नओं मैटर ठहियो ऐं उन जी चेंज उन असली जेकी रिएक्टर उन्हनि खां बिल्कुलु मुख़्तलिफ़ थींदो सही आहे। त हीअ हुई कंपोजिशन त बाबा मैटर जो ठहियो उहो कीअं ठहियो हाणे उन जो स्ट्रक्चर त बाबा हिकिड़ो मैटर त ठही वियो सही आहे त हाणे उन जी बनावट कीअं ठहंदी उहा कहिड़ी शुक्र क्या कंदो त असांखे ख़बर आहे त जेके स्ट्रक्चर हूंदो आहे वाटर जे मॉलिक्यूल जो के वाटर जे मॉलिक्यूल जो उहो थोरो ट्रायंगुलर हूंदो आहे बेंड हूंदो आहे यानी कीअं हूंदो आहे माना ऑक्सीजन हाइड्रोजन लाइ त ऑक्सीजन हाइड्रोजन सही आहे ही हाइड्रोजन और ही छा बेंड स्ट्रक्चर यानी कि ट्रायंगुलर चलायो या बेंड स्ट्रक्चर में असीं चला हाणे जो स्ट्रक्चर आहे उहो छा आहे बेंड स्ट्रक्चर जेको नओं पाणी जो मॉलिक्यूल ठहियो उन स्ट्रक्चर कहिड़ो हो असांजो बेंड स्ट्रक्चर मुड़ियल स्ट्रक्चर हो त असीं चवंदासीं त जेको वाटर जो असांजो स्ट्रक्चर
टेम्परेचर आउट है ट्रायंगल और बेल्ट स्ट्रक्चर सही है बेल्ट स्ट्रक्चर आई है बेल्ट स्ट्रक्चर दो वाटर जो मालूम आणि प्रॉपर्टीज छाचो बा तो बाबा फिजिक्स के विषय फिजिकल फीचर तो वाटसन में के तुने में केरी कुल खा ग्रुप खायो उवे जे दुनो वो आपके शेडी प्रॉपर्टीज हो तो हाई जो को असि प्रॉपर्टीज जे करे दिसना नी वाटर जो तो प्रॉपर्टी छान तो बाबा ही असि छाय कलर लेसुगा मला बेरा दे ने को कोबरा को बा कलर लेसुगा ऑर्डर लेसुगा यानी कि इनमा असले केडी किस्म जी छा आ बदबू काली दिया ठीक है ये असली छाइबो टेस्टलेस हुआ माने इन्हें जो को साइड को कौन हुआ छाऊंगा कलरलेस हुआ ऑर्डरलेस हुआ एंड टेस्टलेस हुआ आई लो इन्हें जी बॉइलिंग पॉइंट छाऊ दिया बॉइलिंग पॉइंट 100 सेंटीग्रेड दिया सही है 100 सेंटीग्रेड हो गया और फ्रीजिंग पॉइंट छाऊ दिया 0 सेंटीग्रेड ते अच्छी गई यानी कि स्टेट चेंज करो यानी कि हिंदा 100 टेंपरेचर के हेतु पानी के टेंपरेचर निकाली तो ही जे पेंज की लिक्विड वाली स्टेट था वो चेंज करे चाहिए वाली नई स्टेट में तब्दील की गो आ हिंदा टेंपरेचर ते एक नई स्टेट क्या कर दो जेकी हुंदी असानी सॉलिड वाली यानी कि बर्फ से 0 सेंटीग्रेड पे बर्फ थी गो या फ्लूइड प्रॉपर्टी का लिस्ट है तो बाबा हीट ऑफ जो स्पेसिफिक हीट